पिता ही परम तप मात्र से मु त्याग करी पत्नी परिवार स्वप्न होइछि आजीवन ब्रह्मचारी पिता को शांति देवा पाई ए महारथी भीष्म करिछि अटल प्रतिज्ञा जन्म देई माता पतित पावनी गंगा छाड़ी दे चली गला मते नदेला वक्ष टेकी टोपाई क्षीर नदेला वात्सल्य ममता मुखरे चुंबन न धरिला तांकर कोलरे ए हिना मिथ्या मरीचिका बड़ विचित्र ए मिछ माया मधुर संपर्क ये तुम्हें थाना तुम मते चिन्ह पारनु एई तते 10 मास गर्भरे धरी जन्म देइतिबा मु जन्मदात्री जननी गंगा एक बाच मत पुत्र बोली संपादन करिबा भाई तते टिके लज्जा लागुनी लज्जा कहे कि अरे कहे कि पुत्र बोली कहिबा भाई मते लज्जा लागिबो ए विष्णु मु कोन मते 10 मास गर्भरे धरी जन्म देइनी तुम्हें जदि जननी जन्मदात्री ताहले देखिलो मो मुखरे टोपाई छिना कोमल शिशु पुत्र को कोलई काठई देखिलो मुखरे स्नेहर चुंबन तुम पलद कानी रे पछि दैथिलो मो कोमल मुख को बुद्धि थिला दिन मोर भल मंद कथा पुत्र होई माता को तू करूछु धिक्कार ए धन तते जन्म दबाटा मोर कोन अपराध ना प्रशंसा करुची प्रशंसा कारण तुम्हें पवित्र नुहे तुम्हें हेउछ गोटाए अपवित्र जन्म देई जेउ माता काटई पुत्र कुल जन्म देई जेउ माता काटई पुत्र कुल दिदिया पद मारी पुत्रर पुकुर पति को करी धिकार कहे नित्य कठुर पति को करी धिकार कहे नित्य कठुर त्याग करी जाए परी बार संसार कतर नारी धर्म ठीक कतर नारी धर्म ठीक फेरी जाओ नकु हो तकुल ए विष्णु एथिरे मोहर नाही किछि दोष दोषी होचंती तो पिता राजा शांतनु निजको साजिण कपटे महादेव बेश अरे असी प्रवेश मोहरी निकटे मोहिता को महादेव भाभी पति रूपे करिली बरण किंतु मु मानवी नुहे रे मु हूँ उतार तरगिणी पति तो पावानी गंगा सार गोटे नरकू मु पुणी करी पति रूपे स्वीकार नान यह केबे नुहे संभव पुत्र यह केबे नुहे संभव किपरि जानी पारिल नहीं से शिव नुहे हस्तिन राजा शांतनु बोली कहीं कि ताको गलार देला सिंदूर कहीं कि ताको गलार देला वरमाला कहीं कि ताको औरथरु जन्म देला पुत्र कहीं कि जन्म देई पुत्र काटिल शिशु मानंको कहीं कि चुप कर कहूचे कहीं कि चुप करिवे तुम्हें मोर जननी हेबा पई सब न जो
ସଦେବି ସମ୍ମାନ ତୁମ୍ଭର ଚରଣେ କାରଣ ପିତା ହେଉଛନ୍ତି ମୋର ସ୍ୱର୍ଗ। ଭୀଷ୍ମ କଣ କହିଲୁ ତୋ ପାଇଁ ଦେହ ପିତା ହଉଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ। ଆରେ ଯୋଉ ମାତା ତତେ ଦେଇଛି ଇଚ୍ଛା ମୃତ୍ୟୁ ବର ସେଇ ମାତାକୁ ତୁ ଆଜି କରୁଛୁ ଧିକ୍କାର କରୁଛୁ ଅସ୍ୱୀକାର। ଆଉ ଯୋଉ ପିତା ନିଜର ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ କପଟରେ ବିବାହକୁ କରିଲା ବାରଣ କରିଲା ତତେ ପ୍ରତିଜ୍ଞା ନଷ୍ଟ କରିଦେଲା ଭବିଷ୍ୟତ ସେଇ ପିତାକୁ ତୁ ଦେଉଛୁ ସମ୍ମାନ। ସମ୍ମାନ ଦେଉଥିବି ଏ ଜୀବନ ଥିବା ଯାଏ କିନ୍ତୁ ତୁମକୁ ନୁହେଁ। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ମୋ ସମ୍ମୁଖ ପଳେଇ স্তব্ধ ହୁଅ ଭୀଷ୍ମ। ଆରେ স্তବ୍ଧ ମାତା ପୁତ୍ର ବୋଲି ମୋର କରୁଅଛୁ ପୁତ୍ର ବୋଲି ମୋର କରୁଅଛୁ ମୋର ନିର୍ଦ୍ଦେଶ ମାନେ ମୋର ନିର୍ଦ୍ଦେଶ ମାନିବୁ ତୁ ବିବାହ କରଣ କରି ବିବାହ କରଣ କରି ପ୍ରତିଚାରୁ ନ ଠୋଳିବ ଥିଲେ ତମେ ନ କରିବି ତାରା ଗ୍ରହଣ ମାତ୍ର ତୁମରି ପାଇଁ ତୁମେ ମୋ ପିତାଙ୍କୁ ଦେଇଛ ଅଭିଶାପ। ମତେ ତୁମ କବଳରୁ ଗାନ୍ଧୀ କହି ବଞ୍ଚାଇ ରଖିଲା ବେଳେ ଦେଇଥିଲ ତୁମ୍ଭେ ଅଭିଶାପ। ମୋର ସନ୍ତାନ କରେ ତାଞ୍ଚର ହୋଇବ ମରଣ ମାତ୍ର ତୁମେ ଦେଇଛ ଅଭିଶାପ। ତୁମେ ଦେଇଛି ଅଭିଶାପ ମନେ ରଖ ପୁତ୍ର ଭୀଷ୍ମ ମୋର ସେଇ ଅମ୍ବା କନ୍ୟା ହବ ତୋରି ପାଇଁ ଦିନେ ମୃତ୍ୟୁର କାରଣ। ତାହାର ଦର୍ଶନ ମାତ୍ରେ ମହାରଥୀ ହୋଇ ଦୁର୍ବଳ ସମର ପ୍ରାଙ୍ଗଣ ପଡ଼ିବୁ ଅଶୁଦ୍ଧା ପକ୍ଷରେ ମନେ ରଖିଥିବୁ ପୁତ୍ର ଭୀଷ୍ମ ମହାକାଳ ଶିବଙ୍କ ଉତାର ତର କିଣି ପତିତ ପବନେ